प्रयाग क्वीन। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, शाम के बेरा हो गए ना, शादी चालू हो गए हे। आगे शादी के वीडियो बनाबो, बहुत मजा आही। अउ हमन हो गए हन तैयार। ये देखो, आप मन ला फुल लुक दिखात हों। पहली आर्या के दिखात हों, त आर्या मोला दिखाही, ठीक है। ये देखो, कैसे दिखत आर्या, तेला कमेंट करके बता दो, ठीक है। अउ एदे संगवारी हो, मैं अपन वही पुराना सूट ला पहने हूँ। नया ला रहे हूँ, लेकिन ओला नहीं पहन पाए हूँ, तो एला पहने हूँ। चलो। कुंवारी पूजा हो संगवारी हो, तेला देख सकथो, भांवर से पहले। संगवारी हो, दूल्हा राजा एकर आगे हे। ये देखो, अउ ढेरहा मन हवा धुकत हे, भले गर्मी नहीं लागत तभो ले हवा धुकत हे। सुते रहिस, उठ गे, ओकर माँ खाना खाए बर चल दे हे ना पुच्चू, मम्मा चल दी है ना। चलो एक मम्मी कर लेगबो। संगवारी हो, मौसी के ड्यूटी कब्भू खत्म नहीं हो। संगवारी हो, हमन खाना पीना तो खा ले हन ना। अभी हम मोर सहेली है अउ सब्सक्राइबर न है, मोर सहेली चे, रानी दीदी मन के सब्सक्राइबर हरे, मोर सहेली है, तो ना मिले बर आथे, तो रास्ता नहीं पता है, रास्ता नहीं पता है ओला, तो हमन ओला लाए बर जात हन, त मिलाहूँ ओला रानी दीदी से, ठीक है। तो आप मन ला भी मिला दूँ, चलो मिलथन। तो मोर संगवारी मन आ गए हैं, चलो। अब्बड़ देर ले खड़े रहे ना हमन ओकर, तहन तुमन नहीं आते हो तहन। चलो ना गाड़ी में। तो संगवारी हो, देखो फाइनली अभी मोर सहेली मन हमन ओकर घर ले आ गए बैठ के, अउ अभी ओ मन हमन ला फिर से अपन घर छोड़े बर आए हे। अच्छा लागिस अब्बड़ दिन बाद मिल के तोर ले। हमन ला भी बहुत अच्छा लगिस। हमन ला इंतजार रहिस तोर से मिले बर। ऐसे आज पूरा हो गया। छत्तीसगढ़ी। ठीक है, तब तक के लिए टाटा। बाय। बाय। ये देखो, आज तो संगवारी हो, लास्ट वीडियो में अपन देखे रहो कि बिहाव चालू हो गए रहिस हेबे, है ना। तो एकर ना अभी हमन ह ओती सहेली घर चल दे रहेन, तो बहुत सारा रस्म है ना हो चुके रहिस हेबे। अउ एकर ना अंजनी भरात अभी लाई वाला, तो दुल्हन के भाई करथे ना, तो वही होवत एकर अभी। तो चलो आगे बने रहा अपन वीडियो में, का का अउ रस्म होथे तेला दिखाहूँ। शादी तो चालू हो चुके हे, हमन बहुत देर से आए हवन। तो अभी एकरा सिंदूर दान होत हे संगवारी हो, मांग भरत हे दूल्हा दुल्हन के। ये देखो। है ना, वो डक्की करी थोड़ा, मउर ला निकाल ना, मउर ला। मउर ला निकाल पहले। इही धरम ने धरम हे वो, आवा मोर दाई। पहले मोबाइल में चलात रहो। हाँ, बाजा ला। नहीं, बाजा ला चालू कर। अभी वो वचन सुनाओ ना, मते करबे। धरम नहीं तो संगवारी हो, देखो दुल्हिन ह दूल्हा में काजल अंजाथे। अउ दुल्हिन के मुड़ ढक्की रसम हो गए, मुड़ी ढाक डरिस, अब ओकर मुड़ी काली सीधा कंकर मउर छुड़ाही, तिहाँ खुलही। हाँ, किनारे में आन दे, किनारे में कर दे, किनारे में। अखंडायं श्री कन्या विवाह कर्मणि अखंडायं शुभम भवेत। एकरा संगवारी हो अंजनी भराथे, सात घाव ले ऐसे भर के गिराथे। ओम तामाम जा। आप मन मोर से विवाह करे ला आए हव, अतः मैं सब समागत यानी जतका कुटुंब परिवार के बीच में हल्ला मत करिए तो अच्छा हो जाती। थोड़ा थोड़ा बहुत बहुत बात करे हव जब शुरू से बहुत करे। अपन ले कहते कि मांगनी बनत हव, जेन प्रकार भगवान शंकर भगवान ह पार्वती स्वीकार करे रहिस हे, लक्ष्मी माता ह विष्णु भगवान ल स्वीकार करे रहिस हे, वही रूप अनुसार। एकरा सात वचन पढ़ के सुनात हे महाराज ह। अउ सबो शादी हो चुके रहिस, हमन एक कनिक देरी म आए हन, तो ज्यादा रसम ला नहीं देखा पाए, तेकर सेती वीडियो बहुत कम बने हे। अउ सातों वचन के बाद अभी वरमाला पहनाही, तहन विवाह संपन्न। हाँ, वो आई, अरे, ओम हरि ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरि ओम। बोले लक्ष्मी नारायण भगवान की। चलो, बैठ जाओ, बैठ जाओ। विवाह संपन्न संगवारी हो, देखो सब कोई। फिर मैं नहीं रहा संगवारी हो, देखो रानी दीदी खच खच पैसा गिनत हे। मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलाय तनो हरि ओम गजा आखिरी म बिदा के बेर एक घाव अउ मोठ सोपाथे संगवारी हो, तो वही होथे, एकर बाद सीधा बिदाई होही। तो चलो पहली मोठ सोप लेथन। ये देखो दुल्हन के भाई फुल खुश फटाका लेके। चलो अभी बिदाई होगे संगवारी हो। तो संगवारी हो, बिहाव होगे, आज भांवर पड़ गे, वो अभी ना बिदाई के बेरा हे, तो दुल्हन के अभी बिदाई होवत हे, बाहर लाइस हे घर के। अभी देखो, अभी ना कुछ कुछ नेंग होथे ना बिदाई के करा, वो वाला रसम होही, फिर ना बिदा होही दीदी के। गाड़ी म बइठे से पहिली पानी पियाथे, गुड़ खिलाथे, गोल गोल घुमाथे ना, एकरा वही वाला रसम होवत हे। फिर दीदी गाड़ी म बइठ के अपन घर चल दिस। तो आज के वीडियो ल बस अतके दूर रखथन। वीडियो कइसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताओ। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, टाटा।